शांत बेसो। आज एक महिनार आंग बापूर आपण अस्थि कलशेर अनावरण कार्यक्रम किदे आणि एक महिना बाद आज आपण बापूर मूर्ती विराजमान किदे सर उपस्थिती माई। वो निमित्तेती आज आपण से एकत्र आये छा। आपण उमरी, वायगोळे, बापूर जे वंशज, जे महापुरुष, बापूर उत्तराधिकारी आदरणीय बाबूसिंग महाराज, गंभीरधामेरो आदरणीय जीतू महाराज, हमार मावळेरो श्याम भारती महाराज आणि आपण से यात उपस्थित झाला। मन काई केच, जागो जागा टांडे टांडे बापूर मूर्तीर स्थापना केली छ। आणि आपण कररे छा, जारे छा, देखरे छा। परंतु मुख्य बापूर जो मंदिर छ, वो मंदिर आंगड्या कोनी छ। बापूर जो मुख्य मंदिर छ, बापू जत विराजमान वेतो, वो मंदिर साम आपण ध्यान कोनी देरे। आंगड्या बापूर जो मुख्य मंदिर, वो मंदिर घणो खूब करतो। करताणी आपण से जर मनेर उपर लिदे आणि से जर आपण समाजेर माई जागृती किदे, तो बापूर मंदिर हेन काई वेळ लागेल। जागो जागी आपण कररे छा, ठीक वात छ, आच वात छ, परंतु बापूर जत आत्मा बेटी, बापू जत विराजमान, हाव मुख्य मंदिर, वन आपण कतरा जल्दी कर्या आणि वन कतरा रंगरूप लाया, येर सारू आपण प्रयत्न करी छा। वोर सारू मार केणो छ, आज ये कार्यक्रम निमित्तेती आपण से एकत्र आये छा, परंतु भक्तिधामेरो महंत करताणी प्रत्यक्ष रूपेर माई आपण आज जीतू महाराजेन आत विराजमान करे। बाबूसिंग महाराज तो बापूर उत्तराधिकारी छच। वोरेज नेमेती भक्तिधामे काई रच, किसी एक धर्मे पीठेन कोई न कोई एक अधिकारी चाय, महंत चाय। आणि आज एक पोहरादेवी धामेर माई ये जो भव्य आणि दिव्य आपण कार्यक्रम किदे छा, मन काई केच की भक्तिधामेर उत्तराधिकारी रूपेर माई पूज्य बाबूसिंग महाराजेन म विनंती करियो की जीतू महाराजेन शाल देताणी वो भक्तिधामेर उत्तराधिकारी करताणी घोषित करी जाय। आणि मी केरो छू आता, वोर बरोबर की आता जे विराजमान हेच ये कार्यक्रम निमित्तेती, तो उंदूर बी आपणेन 2-2 मिनिटेती उंदूर वाणीरो प्रसाद, उंदूर मनोगत विचार आपण सांभळे छा। तो सर्वप्रथम आता आपण जीतू महाराजेन आंगेर कार्यक्रमेर रूपरेषा केताणी निवेदन करू। महान संत जगद्गुरु सेवाभाया, जेताभाया, अमोलाल बापू, रामा महाराज, सुकाभाया आणि आपणो राष्ट्रसंत डॉक्टर जगद्गुरु रामरावजी बापू एनु प्रथम नमन करताणी आजेरे ये मूर्ति प्राण प्रतिष्ठारे कार्यक्रमेरे निमित्तेती ये ठिकाणे पर विराजमान हुए जको आपण जगद्गुरु रामराव बापूरो उत्तराधिकारी करताणी से जे आपण आपा बधु पुरारे वंशजेरे माहिती सेरे हिसाबेती जे आपण ठरा मेले छा, वो महंत बाबूसिंगजी महाराज आज ये बापूरे जागे पर, आज ये ठिकाणे पर बेटे छ। विधिवत अतरा दनी बापूर गादीर बाबूसिंग महाराज कम से कम आता है। ई जे आपण गोर बंजारा धर्मपीठ छ, ये धर्मपीठेरो एक गोर पीठाधीश्वर, वो पीठाधीश्वर आज महंत बाबूसिंगजी महाराज ये ठिकाणे पर उपस्थित छ। जगद्गुरु रामराव बापूरे मूर्तिरे प्राण प्रतिष्ठारे निमित्तेती आज आपणेन एक महान महंत जो आपण माझा स्वर्गीय से काशी छ माहूरगड पोरा बरोबर आणि जपी तपी से श्याम भारती महाराजेरो ये बापूर मूर्तीन आज आता हात लागो छ। वो ये ठिकाणे पर उपस्थित छ। वसोज महंत सुनीलजी महाराज, उमरीती महंत दादारावजी महाराज, हमारो भाई गोविंदजी महाराज, देवेंद्रजी महाराज आणि असे महाराज आता उपस्थित हमारे वाईगवळेती हमारो हरिचंद भिया, हरि भिया आणि असे आता राजघरेती से उपस्थित से गावण्या जे सेवाभाया तत्वज्ञान, रामराव बापू तत्वज्ञान सेना उजागर या ठिकाणी भरत वो से आता उपस्थित छ आणि नेहमी करता रामराव बापूरे शब्देन कुणसी मान देतानी से काम छोडन वन जाग जाग लेन जायवाळो, सोडेन जायवाळो, हमारो राष्ट्रीय बंजारा परिषदेरो महाराष्ट्र अध्यक्ष मोहन भाऊ ये सुद्धा ये ठिकाणे पर छ, विलास भाऊ। आणि दुसर वात, हमारी धर्मपीठ आणि पोहरादेवीरे प्रत्येक कार्येन, लक्षचंडीर कार्य रो, कुणसोई कार्य रो, बापूरो आज्ञारो पालन करतानी नेहमी आतेरो विधिवत कार्यक्रम जे पार पाडच, वो हमारो साहेबराव शास्त्री महाराज, वो सुद्धा या ठिकाणी पर उपस्थित छ। आजेरो जे कार्यक्रम छ, ये कार्यक्रमेन विशेष करन गोर धर्म पीठे पर आज रामराव बापू वेरो जको कार्यक्रमेन पूरो महाप्रसाद मारो लागलो करतानी ये मुंड्यान ले जाय सारू, समाजेर हरेक घटकेन दिशा दे सारू, आज आपण आता आदरणीय भगवान सेवक किसनराव भाऊ, ई आज संत रामराव बापूरे आदेशेती, वंदुरे आदेशेती, वंदुरे आशीर्वादेती, आता एक खूप मोठो काम करन एक धर्मपीठ निर्माण करनाको छ। आणि ये धर्मपीठेमा ये से हपा बधु पुरा नायकेर वंशजेर से जे महत्वेर महंत लोक छ। आणि विशेष करन पीठाधीश्वर बाबूसिंग महाराजेरे उपस्थितीमा संपूर्ण देशेमाई आतेरो सेवाभाया रामराव बापूरो तत्वज्ञान मुंड्यान चालनो आणि बंजारारी वात, गोर बंजारा धर्म आंग कुकाई आचे तराती जाणो आणि समाजेमाईर अंधकार नास्तिकपणो जाणो आणि श्रद्धा निर्माण वेणो, अंधश्रद्धा दूर दूर वेणो, येरे करता ई आज धर्मपीठेरो निर्माण आतो किदे। आणि वो धर्मपीठेमा आज आपणो संत रामराव बापू, संत रामराव बापू, राष्ट्रसंत रामराव बापू जेरे आशीर्वादेती ई धर्मपीठ निर्माण हुई छ, वोर आज कलश स्थापन आणि मूर्ती स्थापनारो कार्यक्रम ये ठिकाणे पर होच। आज ई खूप मोठ आनंदेर वात छ। मुंड्या आयेवाळे काळेमाई आतेती समाजेर आता बेठे जकोण से कलाकार, से गावण्या, से महान लोक, ये आतेती सेवाभायारो, रामराव बापूरो खरो तत्वज्ञान देशेम पूजाव आणि गोर बंजारा समाज ई आचे तराती पूजाव। धर्मसत्ता, राजसत्ता, शैक्षणिक सत्ता, ये आंग खूब बड़ वो काम आतेती से चालेवाळो छ। ये म सर्वप्रथम आज संत रामराव बापू येरे मूर्ति प्राण प्रतिष्ठारे निमित्तेती धन्य कूछू याडीन, जे किसन राठोड सरीको मनक्या जन्मेन घालतानी देशेमाई धर्मेरो काम आंग जाणो करन सात आठ धाम निर्माण करतानी आपणो धर्मेरो काम आंग बढारो छ। महाराज, आमच्या या समाजामध्ये, जसं आपल्या तमाम हिंदू समाजामध्ये आपल्याला माहिती आहे की इतिहास आहे, संत ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्याच्या मुखातून वेद बोलवल्याचा इतिहास। हा आपण ऐकतो, वाचतो। तसंच आमचा एक इतिहास आहे। संत सेवालाल महाराजांना सुद्धा पुढचा अभंग हा जरासा श्याम सांगत होतो। हा इतिहास आमचा कुठंतरी पुढं झाला पाहिजे। आमचा इतिहास कुठंतरी लिखित नाही। या आमचे जे गोर गावणे आहे, आमचे जे भजनकरी आहे, यांच्या भजनाच्या माध्यमातून आमची संस्कृती पुढं चालत आहे। म्हणून कुठंतरी यांना थारा मिळावी, आमच्या इतिहासाला कुठंतरी जागा मिळावी, म्हणून आम्ही या राज्य सरकारकडे एक गोर बोलीला मान्यता मिळावी आणि गोर बंजारा समाजाला वैभव संपत्ती कशी निर्माण झाली पाहिजे, याच्यासाठी बाबूसिंगजी महाराज आणि आपले किसन भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये मोदी साहेब यांच्याकडे पाठपुरावा चालू आहे। तुम्ही सुद्धा एक भारतीय जनता पार्टीने तुमच्यावरती त्या भागामध्ये एक आध्यात्मिक कार्यासाठी फार मोठी जबाबदारी दिलेली आहे। म्हणून तुम्ही सुद्धा हा गोर बंजारा बांधवाची जी काही मागणी आहे, हे पुढच्या काळामध्ये हे पोचवावी। आणि जसं माहूरचे एक मोठे महंत म्हणून तुम्ही आता समोर आलेले आहे, त्याचप्रमाणे हा पोहरादेवी सुद्धा मागासवर्गीयांची एक फार मोठी काशी आहे। या सगळ्या काशींचा कशा प्रकारे पुढे चालून विकास व्हावा, याच्यासाठी सुद्धा आपण सुद्धा लक्ष घालावा। आणि आता आम्ही जो से भजनकरी, से ज्येष्ठ लोक, से आपण राजकीय नेता, से महाराज मंडळी, हे जे आपण महाराजचा नेहमी आपण भागवतकार वगैरे करत, हा मधुकर महाराज, आपण काशीनाथ महाराज, आरामदेव आणि मंगेश महाराज नाम मालम छे। हमार डोंगरे जुने भजन मंडळी नामदेव भाऊ संत ये राते भरेती आता रामराव बापूरे जागरणे निमित्तेती जगरो कररोच, म सेर आत गोर बंजारा धर्मपीठे सामुती चकेरो एक आभार मानूचू। आणि परत से तम समाजेर काम करेवाळेना संत सेवा भाया, तमाम देवी देवता आणि रामराव बापू, हमलाल बापू, बामणा महाराज, जेता भाया कनती तमारे आचे जीवने सारू आशीर्वाद मांगताणी मार दी शब्द म बंद। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। आज जी भारतामध्ये गोरबंजारांची काशी समजली जाते, ते तीर्थक्षेत्र पोहरादेवी हे ज्यांच्या मूर्तीचा आपण प्रतिस्थापना केली आहे, कलशारोहण झालं त्यांच्या मंदिराचं, असे सर्वांचे अजून मला वाटतं त्यांना राष्ट्रसंत ही पदवी मिळालेली नाही वाटते. पण मला वाटते समाजाला जर प्रयत्न केला तर राष्ट्रसंत ही पदवी मिळायला काही वेळ लागणार नाही. आणि त्यासाठी आम्ही सुद्धा तुमच्या सोबतीला राहू की गोर पालनकर्ता भगवान सेवालाल महाराज, आज सेवालाल महाराजेरो वंश परंपरा गादी चल्यावाळो आपणो सेरो भगवान बोलता चालता सेरे रोमे रोमे म, सेरे घटे घटे म वास करेवाळो भगवान डॉक्टर रामराव बापूरे आशीर्वादेती आज ये पोहरादेवी पवित्र स्थाने पर, ये भक्ती धामे पर भगवान सेवक किसन भाऊ जे कार्यक्रम आयोजित करे मांगतो तो बरेचसे दिनेती उंदेर प्रयत्न र की आज ये पवित्र स्थाने पर सेवा भायारो अवतार रूपेती रामराव बापूरो मूर्ती आणि कळसे सारू से हमार तमाम बंजारा समाजे, हमार से भीमा नायकेर कुळे, सुनील दादा, अर्जुन काका, नरसिंह काका, जीतू दादा, हरिभ्या पवार काका, नांदेडचे हमार मोहन साहेब आणि आपण सेना एक भक्त रूपेती जता 33 कोट देव वास करेच वो पवित्र स्थानेरो अति दामेन वारंवार पूजा पाठ करे सारू, विधि पुराण करे सारू साहेबरावजी शास्त्रीजी महाराज, हमारो वनीरो महाराज, तमाम से हमार गावण्या लोग, से तमाम से भागवतकार लोग, कविकार लोग, हमारो भाई दादाराव, हमार सुनील दादा, हमार लाहौर गढीती एक अन्नदानेरे ओरे आशीर्वादेती जे आज ई पवित्र स्थाने पर बापूर नामेती जे काही करोच, हमारो सुमितजी भाऊ साहेब, से समाजेर लोक छा, वयस्कर एकाती आज हमारो एक कविकार लोकून हमेशा वारंवार आपणेन मालम छ, बापू से केते तो हमारे एक बंजारा समाजेर एक कवी छे छा, ये एक प्रचारक छ। इसे तमाम सारे देशेमा जसे जसे ई साधु संतेरो भारत देश छ, ये देशेमा हर समाजेर लोक जेर जेर धर्मेर प्रचार करच, वोज तरीकाती आज हिंदू धर्मेरो हमार श्यामजी महाराज आपणेन हमार भाषणेम कहू कि ई गोर धर्म कोनी, ई हिंदू समाजेरो धर्म छ, घटक छ। जना जना समाजे पर संकट आन पड़च, जना असे साधु संत जन्मेन आवच। कारण आज सेवादास महाराज एक समाजे जन्म लीधो, सारी देशेरे काना कोपरामा हमारो समाज पिछला समाज है गुरुजी। हमारा समाज पूरे जंगल में, खोला में रहने वाला समाज है, कंकर फोड़ने वाला समाज है। जिस वक्त हमारा गुरु सेवादास महाराज आए, जब रामराव जी बापू आए, तब ये सब तमाम हमारे ये गोर भाई सब भाव भक्ति में है। हर जगह पे देखते हैं, अपने बड़े बड़े मंदिर बनाए, पर ये जो समाज है, जहाँ दो मंदिर है, वो गोर बंजारा का गोर करके मानी जाती है उसको। हमारे केंद्रीय मंत्री हंसराज जी भैया ने बीड जिला में प्रोग्राम हुआ था, उस वक्त बताया था आपको, जत जत सेवा दी देवळ छ, उ सेवा भायानो मर्या मारो देवळ छ। जना सारे देशेन मालम छ। आपण से सुज्ञ छो, विचारिक छो। आजेर ये महान स्थाने पर शास्त्रीजी महाराज को की बापूर मंदिर वेन चावाच, खर वात छ, 100 टका बरोबर छ। ये कामे सारू हमारो हरिचंद काका भी खूब काही कोशिश कररो तो की बापू रामराव बापूर पेलो मंदिर होतो हेची आय करन। पण बापूरो संकल्प र कि सेवा भायारो मर्या मारो देवळ। हमारे जो महाराज जी गुरुजी का कहना था कि जगदम्बा माता और सेवादास महाराज मंदिर होने के बाद मेरा मंदिर बनाना करके, उस शब्दों को लेके हम पालन करके अभी तक बैठे। नहीं तो किशन जी का मेरे को संदेश आया था कि पहले बोले अपन पूरा दिन जहाँ भगवान को अग्नि कष्ट दिए, उसी जगह पे मंदिर बनाएंगे करके। कि महाराज, हम किशन बाबू से यही बात किए कि पहले माता जी का मंदिर होने को होना, सेवालाल महाराज का मंदिर होने के बाद फिर गुरु जी का मंदिर होगा। आपका सही है, लेकिन भगवान का जो वचन है, वो वचन को पालन करना करके हम तमाम तीन तांडेर गोर भाई वो विचारेन लेन बेठे वेरे छा। वो करना क्या वाला? आता 14 ते 15 कोटी समाज छ, 1-1 रुपया जर जमा कीधे तो तिन्ही देवळ हे जावच। पण हमेन काही गरज छे छा। हमार समाज में घणे मोठे मोठे महान विद्वान लोक छ, वोच लोक केरे छ, तम कती 1 रुपया मत मांगो, हम सेवा भायारो, मर्या मारो, रामराव बापूरो देवळ, फक्त तम हमेन को आणि प्रगती पुला हम काम से सफल करना का था। असो हमार समाज को लोग केले छ, ओरे साक्षी सारू हमारो मोहन जी चव्हाण साहब लारे 1 महीना टाइम ना हमारो गणेश जी भी रे, दादा भी रे, से लोक र, सेरे मुन्यान को हमने होतच किशन भाऊ को, काही तम गोर गरीबे समाजेन मांगो छ कलागो, पण एकलोच तुला 100 कोटी रुपया खर्च करू छ कलागो। पण हा वो वाटेन लेन बेठे वेरे छा, पण कसो छ, हमार भी समाज छ, गरीब समाज छ, सेरो 1-1 रुपया लागिय, हमारो हातभार लागिय, कारण हमेन भी वो अपेक्षा छ, कोडी कोडी माया जोडी, जोडी लाख करोड। कोडी कोडी माया जोडी, जोडी लाख करोड, सोबत आयनी छ धाम, हंसा भजो हरीरो नाम। शेवटी देवाचंच नाव घ्या लागते, देवासाई पर्याय नाही। माता पिता बंधु नार, कोई आयेनी काम, कोई आयेनी काम, हंसा भजो हरीरो नाम। माता पिता कोई आयेनी। आपण स्वयं, आपण एक गणत छ, पण आपण भुलरे छा। बोल सुकालाल जगेरो कसो विय हाल। आखी वेताणी अंधे वेरे छा, कान वेताणी बेरे वेरे छा, बनक्या वेतानी पशु बणरे छ। पशुन कळरो छ। एकांदी मिठून जर काही के शास्त्री महाराजेरो नाम काढ करन तो मिठू काढ सकच। कवडी शक्ती छ। आपण तो मानव छा, आपणेन तो सारी वात कळेन चावच। जना मनक्यान ठोकर लागच, जना आपण बापेन बलावछा, बाप रे करन काचा। तो मनक्यान डर छ छे। अन जना मनक्या छे काही खराब व्यसनेती मत न वेजावच, जना काही हरदा आई। हमारो समाज ई व्यसनेती हेंत वेरो छ, इसे नष्ट वेणो। आजेरे रामराव बापूर कार्यक्रम सारू हमारो दादा, जितू दादा हमीन आज 8 दनी ती प्रयत्न कररो तो, हमारो आज निजामाबाद आंध्र प्रदेश प्रोग्राम र, हम उसे कॅन्सल करतानी आजेरे ये पवित्र स्थाने पर सेरे साक्षी माई भगवान रामराव बापूर मूर्ति कळस पूजा पाठ विच, तम से ये कार्यक्रमे उपस्थित वे, हमार धानोरार भी से मंडळ आमेले छ, तम से कार्यक्रम उपस्थित वे, एर बदल मा तम से कार्यक्रम विशेष कितेर बदल मा मर्यामाना सेवा भायान, मा हपा नायकेन, बदू नायकेन, हमलाल महाराजेन, तम सेन मा आजी विनंती करू छू, भगवान, हम चुका पण तम न चुकणो, हमनेन आचो सद्बुद्धि देणो, हमारो सत कार्यरो झेंडा जगेम उभारणो, सत दया धर्म लीलता, ये गणेती रेणो, सेवालालेरे कारण भावसागर तर जाणो। रामराव बापूरे कारण भावसागर तर जाणो। अतराज मा से तमाम से आपणे से 16 भाईन मा अतराज भगवान प्रार्थना करतानी ती शब्द लाल छू। जय सेवालाल, जय मर्यामा, जय रामराव। बोलो रामराव महाराज की जय। बाबू सिंह महाराज की जय। हमलाल महाराज की जय। सब संतन की। अजून एक होतं. ते नारळ कोण लागे? नारळ। अरे सुनील दादा। हा, सुन बे। महाराज, जाऊ नी। ई सत्कार करायचं काम आहे। पहिला शाखा। काही वात, तुम दोई जणा शर्ट काय हो? हा। एक मिनिट। हा, हा। आपण ई माणा। एक शाला। एक शाला। माळ, माळ। हा, एक धोळो सेला महाराज सारू धोळो। हा, हा। दादाराव महाराज। महाराज नांगले। एक शाला। पुढे शास्त्री महाराज। हा, शास्त्री महाराज। पण आता मान छे तमारो। माळ, माळ। एक माळ आणि एक सेलाला। एक सेलाला। हा, ते असं नसतं हे। त्रिकोण का? हे माळ। जगेर हात लागेल। स्पर्श करा। ई, माळ घालो तुम्ही। सेवालाल महाराज की जय। संत तपस्वी रामराव महाराज की जय। संत तपस्वी बाबूसिंग महाराज की जय। जितेंद्र महाराज की जय। बाबूसिंग महाराज, माळ एक। हा, ये ठीक, ये ठीक, ये प्रसाद रूपेम। प्रसाद। बाकी से महाराज लोक आमेले जुको थाम जो सेर आए से प्रसाद ले। काय बोले? काय बोले? कार्यक्रम। बोलो। गीत तो बोलो, गीत तो बोलो।